अरे, गाड़ी भगाओ। हाँ, तो मैं भी भगा। देखो साहब, हमारे आदमी में एक तो मार दओ सो मार दओ, अब दूसरो नहीं घल जाए। अगर तुमने ज्यादा करो सो तुम्हारी ठर्री हम इते ही फूंक दें। सुन रितिका, अगर तोए बाप से हमने तोए गोड़ा गोड़ा ना टोरवा दए तो हम भी धनुष धाई नहीं। तो महाधाई बनो रहा। सारे धनुष धाई। लौंडी को धमकावत है। चल तू ऊपर 76 को केस लगाओ, चल। देखो, ब्याह हो गओ, अब घर नहीं जाओ। ए, चिंता न ले, कोऊ कछु नहीं कह सकत। तुम्हारे पापा कछु कहें तो फिर? अरे हम सब संभाल लें। ते अपने उ जीजा का संभालिए, वो कछु कहे फिर? हम फाड़ आए बीच से। तो फिर का जरूरत है, आ जल्दी। चलो। अरे जल्दी जल्दी, कोऊ के डायन नन्ना। ये आदमी कैसे घूर घूर के देख रहा, क्या डर नहीं। अरे, किसने जो काय कर लिया? तो नहीं दिखाओ, ब्याह कर लिया है। आजा जल्दी। ये है सो। आओ, ज्यादा मुंह ना चलाओ। सुन लो नहीं हो तो भाई। आजा, आजा। आजा। पैदल तक बंद कर। अरे, दूर है, दूर, दूर। यो को है? तुम्हारी बहू है दद्दा। जो का कर लिया ने? का कर लिया? ब्याह कर लिया है। अरे, पूरे गांव में वही बदनामी करवा दी तेने। अबे तक का कछु कह नहीं पाई मोसे। दद्दा, जब तो मैंने उसे ब्याह कर लओ। तेने जो का करो सो तेने क्या बता दे? का गलत कर दओ, साई से ब्याह कर लओ मैंने, साई से षड्यंत्र कर लओ। अरे तो वो देखे पहले धनुष धाई को फिर। का देखे वो? हमने इसकी मांग में सिंदूर भर दओ। रिपोर्ट का दई उन्हें? की खां? हमारी हो, की खां? पुलिस के? हाँ। हम भीतर हैं तो। भीतर हैं ना, पैसा मांगे अभी। अरे तुम दे दज्जू। चलो, तो बच्चा कहाँ हो गया, सब होती है। चलो, चलो, चलो। चलो, धाई की साई भग गई है, गाँव में तो बदनाम नहीं होता अपना। बदनाम होगा गाँव तो। चलो, के ब्याह से वहाँ का हुआ? हाँ, चलो, चलो। कितने हैं? कितने हैं, देखो। अरे वो वैसे बच्चा धनुष धाई है तो कछु सही मामलो नहीं हो रही है। अरे, कोनो समय नहीं है। कहाँ बच्चा धनुष धाई? राम राम पहुँचे सब। राम राम, राम राम। हमने तो कहा सुनो। अब हम का बता दें अपन का, हम तो मायत नहीं बनत हैं अब। कहाँ यार मायत नहीं बनत हैं? बताओ यार, ऐसो हो गाँव में कैसो असर पड़े, ऐसो हो के? अरे हम को ना अब उके पेट में पड़े थे, अब अपन का बताएं के लुबा ले आए थे दो दिन के काम धाम के लाने। अगर यही जानते तो काय खां लुबा ले आती महामाई खां। वो तो भैया कछु नहीं, वो तो आदमी जोड़ने जो है बिरादरी से बंद करने। और वो तो कल पंचायत जो है। अब भैया हो, हमें जा बताओ तुम होए, अगर हमारी जगह पे तुम होए की साई होती तो तुम का कहते? अरे तो ऐसो थोड़ी होत कि अब जैसे आज इते भाव काल दूसरी जगह हो जाए तो वो तो पूरा गाँव बदनाम हो जाए। अरे तो हम तो भगा ही दओ भैया, तुम बताओ, तुम तो समझदार से हो, हम तो भगा ही दओ खां, हैं? चलो ठीक है, तुम तो नहीं भगा दओ, सो ऐसो कहो, अगर देखो तुम सही काम ना करो, रिपोर्ट करो पुलिस का, और नंतर फिर पंचायत जो है सो तुम्हारा पानी बंद कर दें गाँव के कुआ से। और हम यही सलाह के लाने जा रहे थे दो जन के ने गए कि कैसी रिपोर्ट डालने, कैसी सूचना देने, तनक अगर पता चल जा तो अपनो बता दो कैसी का काने सो हम उसी कहते हैं। भैया 100 नंबर का लगा दो फोन, परेशान हुआ है तुम। हाँ, सब हो जा। सही किया भैया, सही कही। सो 100 नंबर से हो जा समस्या को हल। बाबू जी, अभी बयान ले जाओ, अभी इतनी पंचनामा बना दें। हाओ, हाओ। जी में तुम निपट जाओ, आज चार आदमी फ्री हो जाए। बिल्कुल सही किया है अपन वो। ना तो फिर तुम बिदी जाओ, बहुत बुरा है। हाँ, नहीं, बिल्कुल सही किया है अपन। हेलो, हाँ साहब, हम धनुष धाई बोले थे तनक के, हाओ, हाओ, कुमारगढ़ा में हमारी साई है, हमारी साई भग गई। हाओ साहब, गाँव के सब जने तई बैठे हैं, तई अवाई होती है अपनी। हाओ, हाओ, हाओ। आ रही, आ रही। हाओ, हाओ, बे क्या है, आ रही। तो तई सब भा जा, तो पंचनामा बन जाओ, तुम तई बच जाओ। बैठ लो भैया, बैठ लो। हम एक खाट वाली। अरे बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। तुमने बिल्कुल हमारे लाने बहुत अच्छा करो। नहीं तो मोह तो बिल्कुल अकबकाता फिरो तो भग जाए। निपट तो जाए कि ना निपटे? वो जा अपना कैसी बेटी। वो जा हमने कही है। चार आदमी बैठे तो निपटने तो है ही। एक खिलाने बैठे। हाँ, फोन कीने लगाओ तो? साहब, हमने लगाओ तो। अच्छा, तुम्हारी ने लगाओ तो? हाँ साहब, जयराम जी पहुँचे। राम राम, का हो गओ? हाँ साहब, हमारी साई हती, सो दोपाई से भग गई। साहब बैठो दे। साहब बैठो। बैठो, बैठो। दरोगा जी ते बैठो। सब हो जाता। हाँ, राजा साहब, आप बैठो, बैठो। इधर बैठ जाओ तुम। हाँ, सो उको नंबर कछु है? हाँ साहब, नंबर तो उको बंद जाओ, हमने देखो है लगा के। साहब, छोड़ दे। शीशा बाहर को उठाऊंगा। तौने देखो तको है? हाओ, हाओ, हमारे लरका ने देखो साहब। हाँ, लो, लरका को बुलाओ। अच्छा है? हाँ, पापा। आ जे बेटा। जो है साहब मोड़ा। कैसे भगी थी? कही थी कि भीतर चलो, एक चॉकलेट दिए और कुंदी लगा के भाग गई। और कछु नहीं कही? हाँ, हाँ। साहब, अकबका गओ तो मोड़ा जब हमने कुंदी खोली। तोई साई गए? हाओ साहब, हमई की साई गए। हमें तो तोई के ऊपर शक जाओ, पुओ को पुओ। हाँ, हाँ, रामधई साहब, घर बाई घर नहीं आती, दो दिना के लाए रोटी बनावे के लाए लुवा ले आती, हम और काय को हूँ मैं हाथ। का रे झूठ बोल रहा? सांची बता। साहब, सांची बताए हम तो। साफ सीधो आदमी है, खर्चा पानी पड़ जाए। अरे तुम तो काम के लगे आदमी। टिंकू, इन्हें समाओ। इते आओ। ए, क्या कर रहे हो? उठो। जाओ। 10,000 दे दे। तो कोई दिक्कत नहीं। 10 तो बहुत कम है, मोड़ी को केस आए। गरीब आदमी साहब, कहाँ ते पिलात नहीं हम ना। अरे 15 दे दो, हो जे निपट जे सब काम। साहब, देखो आप, सीधो आदमी। साहब, भगवान जाने, बहुत गरीब आदमी। सही है। का चाहत है बता। हाँ साहब, हमारी तो साई आ जाए, हम जई चाहू तो जो को लेके भग गओ, ऊमें अच्छे लट्ठ पड़वे साहब। ऐसे ही आ जे सूखी रूखी। अरे हाँ साहब जी हैं, अपन कहो सो सब हो जात। ज्यादा नहीं, 20,000 लगने बस। साहब, छता कोई कर लो, बात कर लो। कम होत। हाँ साहब, इते कहीं, अब आप तो सब जानत, 10 का है लीड। हाँ, तो हो जे, हो जे। कछु बता लेकिन की को, कौन मोड़ा? अरे साहब, महेश है। हाँ। महेश को मोड़ा, एक बे हम उखा ओरानो दे आए थे। हाँ। उखा के आए थे डांट के। एक बे हमने फोन पे उखा बात करे पको तो, एक बे वो हमारे घर में पिड़ो तो। अच्छा? हाओ। जे बात तैने पहले तो नहीं बताई। अरे साहब, आदमी है ते बदनामी होती, इसे हमने इतना दबा के रखी, भज्जा तो सब जानत। हाँ, तो वो काम हो जे तो वो पैसा पहुंचवा दीजिए। हाँ, वो सब आ जे है, लेकिन साहब, हमें पतो कैसे चले? अरे, हम बता दें। हाँ, हाँ, साहब, जैसी अपनी मर्जी हो। हाँ, तो हम चलत हैं। हाँ, हाँ। आ, टिंकू। चलो, जई ठीक रही। कि अगर बम माए मऊजे के तऊँ, तो हमारे ऊपर दोष तो ना रहे। आग में गई। को है? हाँ साहब। महेश तोई को ना? हाँ साहब। तो लरका कहाँ है? सब पता नहीं है, कहीं हच्चे गाँव में। सब पता चलो जात। बैठ बे, नीचे। साहब पानी पी ले। पानी, पानी, बैठ बे, नीचे बैठ। अरे साहब पानी पी ले तो पानी। बैठ, बैठ, साहब, बैठ। लरका कहाँ है, जल्दी बता दो। साहब रिश्तेदारी में गओ तो ये। कौन सी रिश्तेदारी में? अब जो नहीं आके कहते गओ तो, क्या तो गओ तो कत्तो रिश्तेदारी में गओ है। मोड़ी को भगा के ले गओ वो। की साहब, हमें तो पता ही नहीं है साहब। भोले ना बनो, धनुष दाई की साई को ले गओ तो मोड़ा। हमें तो सब पता ही नहीं है साहब। सब पतो लगो जा, दो लट्ठ घलने थाने में, तो सब कर देने तुम्हें। भाई साहब, जा तो बात सही किया तुमने, कहा हमें पता हो तो हमको बकायती है। मोड़ा जैसे ही घर आ सो हमें बता दे। हाँ साहब, बता दे, हम जैसे ही मिले और सुन, 20,000 रुपया लेके आ जाइए थाने में। साहब, 20,000 बहुत होते। भाई, धनुष दाई नहीं है, सोई का मुझे संग। काय टिंकू? हाँ साहब। जो तो भाई बदमाश निको, 20,000 रुपया पे कछु कही नहीं जाई ने। अरे दे के ना दे आके दे। दे? हाँ। अरे तो चलो ठीक है। तो पकड़ो टिंकू, चलो। चलो साहब, गाय उज्जे बिल्कुल। खबर पक्की है? 100 टका पक्की है साहब, झूठी बात नहीं कहे हम कभऊँ। सही है? आओ। चल तो फिर। चलो साहब, पहले भीतर आएंगे अपन। अरे महेश। हाँ साहब। मोड़ा कहाँ है तो वो? हाँ, अबे नहीं आ मोड़ा। अरे झूठ बोल रहा, झूठ बोल रहा। अरे भीतर पड़ो, अरे कहाँ है बाबाड़ी? अरे नहीं आ साहब, अबे मैं पता ही नहीं है। रित का भीतर है, हमने देखो है आँखन से, पता लगो हमें। साहब, अबे नहीं आए हैं। झूठ बोलियो साहब, इसमें चाय वहाँ दबा के तो अपने पता लगो जाए। बताओ कि नहीं बताओ? नहीं साहब, आ जाए तो हम खुद बेच का है तुम्हारे। टिंकू, जा भीतर देखो, देखो। का रे महेश? हाँ साहब। इतनो झूठा बोल रहा हो। अरे नहीं तो अगर झूठ बोल रहा हो तो इतने बंद टूटने तुम्हारे, इतने टूटने के निंगबे लायक ना बचो तुम, निंगबे लायक। अरे साहब, आ जाए तो हम खुद पेश कर देते हैं, कहीं ना दी कि आपको बता दें। अरे क्या कर रहे थे? साहब का सुनिए, बैठे हैं। चलो यार। चल। तुम भी चलो। देखो साहब, देखो, देखो। ओहो, आ गई मिन्नू, कई जा मौका है के? जई घाय मिलो तो कई जा मौका है बे के लाने हैं? को आ तुम? हमें नहीं चीन्हे थे? हम नहीं चीन्हत। हम जीजा तो है धनुष धाई जीजा। देखो साहब, या चीन्ह नहीं रही अब हमें। सब चीन्हे जात। अरे, गाड़ी भगाओ। हाँ, साहब, मैं नहीं भगा। देखो साहब, हमारे आदमी में एक तो मार दओ सो मार दओ, अब दूसरो निकल जाए। तेरे बोल बीच में। साहब, ओए मारो, ओए मारो, जो जाने ले। बता, बता, कितने की उमर है तोई? 21 साल साहब। और इकी? इकी है 19। अरे साहब, जो झूठ बोले हो, इकी उमर है 16 साल 9 महीना। अरे, नाबालग मोड़ी को भगाओ, नाबालग मोड़ी को भगाओ। सारे इतने घल्ले तुम्हें लठ के बंद टूट जाने, हगबे लोग को तैसने तुम्हें सही में। ईसे ना कहो साहब, कछु नहीं। ई नांगन से कहो ईसे। जो न मोरी नाक कटा दई बांसे से। तुम ज्यादा नहीं कहो, ठीक है? हद में रहो अपनी। हमें ब्याह करने दो, सो कर ला। बिन्नू, तुमने अपनो ब्याह करो तो पहले उमर तो देखती। के साहब, तुम्हें पता नहीं है कि प्यार में उमर नहीं देखी जात? उमर नहीं देखने ती सो अपने बाप के ते हम दिखवाउती, इते हमारी छाती पे पीपा ना जमाउती। तेने तो थाने लुआ चलत, तो सब होते ही हो गए। हाँ साहब, इधर ले जा जो ही महेश का, जो है सबसे बड़ो तो। सब टंगे इकट्ठे, सब। ऐसे कैसे लुआ जाओ? टिंकू, चलो। हाँ साहब। लुआ चलो सबको। चलो थाने। चलो आओ। अरे, हाँ, चलो थाने। हमने बता दिया था। सुनो साहब, तुम पे लग रहे 54 को केस, तुमने हमें टच करो। टिंकू, उनको छोड़ दो, उनको पकड़। चले कितने बजे तक थाने? अब चली चलो बिन्नू। चलो। साहब, साहब। कैसा सुना तो? कहाँ कहीं? साहब, 10 सोने की जंजीर ले लो आप, निपटवा दो तुम्हारी बेकार लो। साहब रुक जाओ। चल। चलो तो। आओ चलो बेटा। जाओ। छोड़ दो सबको। चलो, होगा ना। का जीजा, तुम का जानत कि हम ऐसे ही हैं? देखो चाल चलबो हमें भी आउत है। अगर तुमने ज्यादा कहो सो तुम्हारी ठर्री हम इते ही फूंक दें। सुन रितिका, अगर तोए बाप से हमने तोए गोड़ा गोड़ा ना टोरवा दए तो हम भी धनुषधारी नहीं। तो महाधारी बनो रहा। सारे धनुषधारी। मोड़ी को दम का होते? चल तू ऊपर 76 को केस लगाओ, चल। बड़ो। वाह देवी जी, आपने तो हमें बचा लाओ, हम नहीं जानते कि इतनी तेज हो अपन। अब तुम भी होश में रह जाओ और 365 दिन हमारी सेवा करियो। चिंता ना लो, अभी तक चलो। भैया रो जय राम जी की, हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी। आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो? वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो का दो लाइक और चैनल का दो सब्सक्राइब। और हाँ भैया रो, सारी को षड्यंत्र भाग 1, 2 फिर से अगर आप लोगन ने नहीं देखो हुआ है तो अपने चैनल पर डरे हैं, आप देखो। और ई वीडियो का अपने दोस्तन तक कर देने शेयर, कैसे सारी को षड्यंत्र बेकार हो। तो भैया रो वीडियो में कौन सी चीज़ अच्छी लगी, बा चीज़ आप कमेंट बॉक्स में बताओ ने, और चैनल सब्सक्राइब ना करो हो तो चैनल का सब्सक्राइब करबो नहीं भूल लें। जय बुंदेलखंड, जय भारत माता।